नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हवय आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज हमन ह चंदा मामा के बारे में आज हमन गोठियाए बर आए हवन संगवारी हो। आवा, मैं अपन सीनियर सर अउ अपन अध्यक्ष महोदय जी से आज आप मन ला मिलात हवं। तो ए हरे हमर अध्यक्ष महोदय जी, सबसे पहली तो स्वागत हवय सर हमर यूट्यूब चैनल में। जी, स्वागत, आप मन के भी स्वागत है। हाँ, अउ तो धन्यवाद जी, बताओ। आप मन हमर चंदा मामा, अभी मूवी अभी आने वाला हवय जो 4 अक्टूबर के। जी। तो ओकर बारे में आप मन का बोलना चाहत हव? हमर छत्तीसगढ़ में श्री राम जी ला भांचा कहिथन हमन। जी। और ममा अउ भांचा मतलब कि एक ऐसे रिश्ता है संगवारी हो, जेला आप मन ला पिक्चर के माध्यम से आप मन ला दिखाए के प्रयास करे हवन। कैसे सर? हाँ, तो आप मन बताते हो। चंदा मामा नाम ही अलग है, यूनिक है। ममा भांचा, जैसे कि कहा जाता है कि ममा भांचा के प्रेम अलग एक गाथा है ओखर। और श्री राम जी के जो ममा गांव हरय, हमर छत्तीसगढ़ हरय, तो ये गौरव की बात है कि हमन कहीं ना कहीं श्री राम जी के अब ममा लगन, है ना, तो ऐसे कुछ कहानी है। तो जो चंदा मामा जी आत है, तेन मा कहीं ना कहीं ये चीज़ ला दिखाया जाता है कि ममा भांचा के बीच में जो प्रेम है, कैसे एक प्रेम रहिथे और वो अपन भांचा के लिए ममा कितना कुछ बलिदान देथे, है ना। तो वो सारा चीज़ एक ताना बुना ये फिल्म में है, तो अच्छा है। और 4 तारीख के आत है और 1 तारीख के ओखर कार्यक्रम भी बढ़िया। हाँ। तो आप सब ला भी निमंत्रण है कि आप मन भी आओ इंडोर स्टेडियम में और झमाझम कार्यक्रम के आनंद लो। हाँ। और आज अच्छा एक और फिल्म के बालीफूल welcome to Bastar के ओखर मीटअप के कार्यक्रम हवय, हाँ। तो ओमा भी शामिल हुए हैं, तो बहुत अच्छा लगत है। तो ये रहिस हवय संगवारी हो हमर अध्यक्ष महोदय जी, जेकर से हमन ह बहुत दिन से जुड़े हुए हवन संगवारी हो। और यहाँ काफ़ी जने मन यहाँ पूरा इंस्टाग्राम, यूट्यूब वाले मन यहाँ पहुँचे हुए हवन। देखा संगवारी हो, जेन मन ला अपन पहचानथन, ओमन ला अपन कमेंट करहू, ओकर बाद फिर हमन आप मन ला बताए के प्रयास करबो। देखा, एती बर हवे हमर राहुल भाई, का बोलना चाहत हवस? का बोलना चाहत हवस? चंदा मामा के बारे में, ममा भांचा वाला। ममा भांचा वाला। हाँ, ममा भांचा के बारे में आप मन का बोलना चाहत हव? ए हरे संगवारी हो मोर भाई राहुल। मैं का बोलूँ दीदी, हमन खुद ममा भांचा दे मीटअप में आए ना अभी बालीफूल के। हाँ। अउ 1 तारीख के अपन डांस प्रतियोगिता रखे गए है, तो वहाँ भी हमन जाबो। कहाँ हवय? इंडोर स्टेडियम में। हाँ। हाँ, नाश्ता भी नहीं, हमन ला तो डांस वांस आए नहीं, नहीं, हमारे पास टीम है। हाँ। हम बस वहाँ नाश्ता करे जाबो, का है देखे जाबो। लेकिन आप भी बस मतलब बता हवन कि हमन ला नाश्ता मिलही ते खाबो कहिके। कोनो ला मत बताहू संगवारी। हाँ। हमन आप मन ला चेता दे हवन भाई वीडियो के माध्यम मोहित सर पूरा व्यवस्था रखे हो। हाँ, समोसा लेकर खाना वो एक्स्ट्रा खाहूँ कहत रहिसे मन। मोला अकेला बताइसे, लेकिन मैं आप मन ला बता दो, कोनो ला मत बताबे। हाँ, ए बोलिस कोनो ला मत बताबे कि, त मैं आप मन ला बताहूँ, आप मन कोनो ला मत बताहू। ठीक है, छत्तीसगढ़ में भांचा मन के पाँव काबर परथे ममा मन? मोला, मैं जहाँ तक के सुने हों दीदी कि छत्तीसगढ़ से हमर श्री राम जी गे हे यहाँ से, तो भांचा ला श्री राम के रूप मान के ओकर पाँव पर जाथे, ऐसे मतलब मैं सुने रहे हूँ। हाँ। तो ओला तो पूरा दर्शाए के हवय कौशल्या माता मंदिर, है ना? ये ह धुन नहीं? ये ह। अउ आप मन गे हव धुन नहीं संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू हमन ला। अउ हमन तो जा चुके हवन, और ममा अउ भांचा मन के, हमू मन हरन भाई मामी, हमू मन अपन मन के भांचा मन के पाँव परथन। हाँ संगवारी हो, तो संगवारी हो, अभी हमर मन के साथ में सोनू भाई तड़फड़ छत्तीसगढ़, है ना? के जात ले। जात ले, हाँ, उही भुला गे रहे। तो संगवारी हो, आवा इकरे मन से अभी गोठियाथन चंदा मामा के बारे में, का बोलना, ममा अउ भांचा तहूँ हरस। ममाओ तको बन गे होबे अउ भांचाओ बन गे होबे, है ना? हाँ। तो ओकर बारे में का बोलना चाहत हो? ओकरे बारे में अभी पिक्चर आने वाला है 4 अक्टूबर के, चंदा मामा करके, है ना? तो बता हमर संगवारी मन ला ममा भांचा थोकन कहानी। डांस के बारे में नहीं बोलना है कि बोलना है? नहीं, बोल सकता है भाई, डांस के बारे में काबर नहीं बोलना? हाँ, तो संगवारी हो, तड़फड़ हमन पहले तो पहुँचे हन कहाँ, भनपुरी होटल डार रॉयल पैलेस में। हाँ। एसी चलत हे, ठंडा लागत हे हमन ला, अउ बढ़िया दीदी के मोबाइल में गोरिया गोरिया दिखत हे हमन, है ना? तो चैनल ला भाई पहले तो बिना बोले अउ वीडियो ला बिना देखे सब्सक्राइब कर दो। हाँ। और जैसे वीडियो डालथे त नहीं देखे रहो तब लाइक कर दे करो, और यहाँ वहाँ के जात ले शेयर कर दे करो। संगवारी हो, मोहित सर के आत हे 4 अक्टूबर के स्पेशल नवरात्रि में लेके चंदा मामा। अब मोला तो आप मन ममा भांचा के नाम से तो जानते हव। हाँ। बाकी तो तड़फड़, है ना, पोस्टर वगैरह भी लॉन्च हो गए हे, ट्रेलर भी आ चुके हे। अगर नहीं देखे हो तो ट्रेलर दीदी के चैनल में डले हे, हाँ। और ओला जाके देखो, जल्द से जल्द एड रेवेन्यू बनही तो थोड़ा बहुत आईफोन ले भी ले ली, है ना। और बाकी आगामी बात करबो तो जैसे अपडेट हमन ला मिली ओकर बारे में बताबो चंदा मामा के। और डांस कंपटीशन होथे जो 1 तारीख के ताबड़तोड़ धूम मचाही हमर छत्तीसगढ़ में। आनी बानी के ग्रुप पता नहीं कहाँ कहाँ ले आही। हमन तो मेर रहिबो आयोजक संयोजक करके, हमन ऐसे भी सब ला तो बैक सपोर्ट करते आत हन, है ना? तो संगवारी हो, आप मन नहीं पहुँचू तो वीडियो ला देख के तड़फड़ पहुँच जाओ। फ्री एंट्री है, कोई पैसा वैसा नहीं लगाए, खाए पिए बर मिलही, समोसा, आलू गुंडा, भजिया, हाँ। जो भी होय, तो पेट भरही, ओमा थोड़ा शांत कर लू मन ला, और नहीं मिलही तो मोला संपर्क कर लू। ये देवा दूँ कहा। हाँ, चॉकलेट। देवा दूँ कहा संगवारी। है ना? स्टाम्प में लिखवा दे रही था मैं, हाँ, ये देवाही आप वाला, ठीक है? नहीं, नहीं, मजाक करत हँव संगवारी हो। तो बाकी मया प्यार दव और वैसने सपोर्ट करत रहो, और बिना सपोर्ट के तो कोई आगे नहीं बढ़ा, जानत हो आप मन। तड़फड़ छत्तीसगढ़। संगवारी हो, ये दोनों झन ला आप मन तो जानते हो, भयानक एकदम वायरल यूट्यूबर हरे मन हा। ये हरे सीजी लीलू, ये हरे एस के गजपाल, सुभाष भैया और शिवम भैया संगवारी। तो सबसे पहले तो आप दोनों झन के स्वागत है हमारी यूट्यूब दीदी के चैनल के दर्शक जम्मो संगवारी मन ला राम राम हे, जय जोहार हे संगवारी। तो चंदा मामा के बारे में आप मन का बोलना चाहत हो? ममा भांचा तो आपो मन हरा, ममा तको होहू और भांचा तको होहू, तो बतावा हमर संगवारी मन ला ममा भांचा को। सुभाष भाई बताइए। पिक्चर आवत हे, बहुत बढ़िया हे। 4 अक्टूबर के पिक्चर आवत हे, तो हम पब्लिक मन ला तो रिक्वेस्ट करत हन, छत्तीसगढ़ के पिक्चर ला हमन तो चिल्ला चिल्ला के जोर जोर से पूरा प्रमोशन करत हवन। जब तक छत्तीसगढ़ी पिक्चर ला प्रमोशन नहीं करन, तब तक हम तो पानी नहीं पियन। सब जनता मन जानत भी हैं, ठीक है ना? काँख काँख के चिल्लाथन, जानत हो तो हवत तो अच्छी तरीका से। जितना मूवी था ना, मैं सब पूरा चिल्ला चिल्ला के बताते रही था, आप मन भी जानता, गजपाल भाई जी भी जानत हे, ठीक है ना? बाकी गजपाल अधूरा बात ला बताए। संगवारी हो, चंदा मामा तो आप सब जानते हो, है ना? बचपन से ही सुनत आथन चंदा मामा, चंदा मामा, है ना? और जब हमन रोथन ना, तो ओ दे चंदा मामा रोथे, ऐसे करके छोटे छोटे बच्चा मन दिखा। वही तर्ज में आप मन के लिए छत्तीसगढ़ में बहुत ही जबरदस्त शानदार फिल्म लेके आए हवे चंदा मामा, जे ह ममा और भांचा और बहन, भाई बहन के प्यार अटूट बंधन ला आप मन के बीच लाए के प्रयास करे गए हे। और एमे हमन स्टार में हावे दिलेश साहू सर जी हावे। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन जहू और जे दिन फिल्म लगत हावे 4 अक्टूबर, है ना? हाँ। तो आप मन बिल्कुल अपन भरपूर मया दुलार देहू संगवारी हो, काबर कि शानदार फिल्म हावे। यही बात है, शानदार, झक्कास, है ना? हाँ। तो संगवारी हो, ये रही सब हमर मन के साथ में यूट्यूबर मन हा बताई सब संगवारी हो कि ममा भांचा मन ला कैसे यही करथे ओला हमन हा बताए के आप मन ला प्रयास करे हवन संगवारी हो। आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, लाइक कमेंट कर दो, अगर हमर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। जय जोहार संगवारी हो।